अस्सलाम वालेकुम नाज़रीन, जो कि प्रोग्राम जवाब खपे में आऊं आहियां वहाँ जो मेज़बान गाज़ी झंडेर। जो कि प्रोग्राम की शुरुआत असां कंदासीं। पंजाब में जो सियासी महाज़ है वो इलाही सारो गरम है। इमरान खान जो लॉन्ग मार्च लाहौर खां थींदो इस्लामाबाद तरफ़ वधी रहियो आहे। समूरी जो अॼोकी डेट में मुल्क में सियासी तौर ते बहस हेठि आहे। इमरान खान जो लॉन्ग मार्च अॼु बहस थे पियो। इमरान खान साहब जेका स्टेटमेंट ॾिनी आहे ट्विटर वसीले, जंहिंमें हू लॉन्ग मार्च जे हवाले सां इलाही सख़्तु ॿोली ॻाल्हाईंदे नज़र अचे पियो। इमरान खान जी जेका जोकी स्टेटमेंट आहे उन में इमरान खान इहो ट्वीट कयो आहे त हू ॾिसणु इहो पियो चाहे या त पाकिस्तान में जेका तब्दीली आहे उहा वोट ज़रिए ईंदी या रतो छाण वसीले। छा ही लॉन्ग मार्च ख़ुदा न ख़्वास्ता खूनी लॉन्ग मार्च थियणु वञे पियो? समूरी जेका सूरत हाल आहे उहा बहस हेठि आहे पाकिस्तान में। मूंसां गॾु टेलीफोन लाइन ते इस्लामाबाद मां आवाज़ न्यूज़ जो रिपोर्टर कुर्बान बलोच साहब गॾु आहे। कुर्बान साहब इलाही सारो सीनियर सहाफ़ी आहे, उनजी नज़र आहे इन समूरनि मामलनि ते। कुर्बान साहब अस्सलाम वालेकुम। जी सलाम वालेकुम। कुर्बान साहब, अॼु जेको पंहिंजो स्टेटमेंट आहे इमरान खान साहब जी, ख़ासि तौर ते ही जेका त ही इनक़लाब अचणु वञे पियो ऐं इनक़लाब ॾिसे पियो इमरान खान त छा वोट ज़रिए ईंदो या ही इनक़लाब रतो छाण वसीले ईंदो, इन ते इलाही सारो बहस थिए पियो मीडिया में, सोशल मीडिया में। तव्हां कीअं पिया ॾिसो इन स्टेटमेंट खे? इक़्तिदार जे ऐवाननि वारे शहर में तव्हां मौजूदु आहियो, उते छा पियो महसूसु कयो वञे? लॉन्ग मार्च जी हीट महसूसु थिए पई? जी गाज़ी, तव्हांजी महिरबानी। यकीनी तौर ते इमरान खान जेका ॿोली ॻाल्हाए पियो रोज़, उहा न सिर्फ़ मुनफ़रद आहे, उहा ख़तरनाक बि आहे। हू जंहिं इनक़लाब जी ॻाल्हि करे थो उन में हू रतो छाण जी ॻाल्हि करे थो, उन में हू वोट जी ॻाल्हि करे थो। इमरान खान मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं उनखे सवली सिंधी में चइजे त उहा जेका बि पॉलिसी हूंदी आहे उहा लठ ऐं चठ वारी इस्तेमालु करे पियो। हू इदारनि खे, मौजूदा हुकुमरान इतिहाद खे उन्हनि ते तनक़ीद करे पियो, उन्हनि ते दबाव वधाए पियो ऐं उन सां गॾोगॾु हू हाणे दुनिया खे बि इन सियासत में धिकण जी कोशिशि करे पियो त उहा क़ौमी जी आवाज़ ॿुधे ऐं उहा बि तहरुक में अचे। उन सां गॾोगॾु हू इहा बि ॻाल्हि करे पियो त इदारनि ते मुंहिंजो एतमाद आहे, फ़ौज मुंहिंजी आहे, पाकिस्तान मुंहिंजी आहे। हू हर सूरत में का न का तब्दीली चाहे थो, का श्योरिटी चाहे थो ऐं इहा जेका बि ॿोली उछाण में इनक़लाब जी ॻाल्हि करे पियो ऐं हू रतो छाण जी ॻाल्हि करे पियो। उनजो जेको मक़सदु मां सम्झां थो, हू हिन लॉन्ग मार्च ज़रिए जेके बि अख़्तियारी धुरियूं आहिनि उन्हनि खां का पक वठणु चाहे थो, को शेड्यूल वठणु चाहे थो जीअं खेसि फैसिलिटी मिले, कंहिंजी संदसि सियासत बि मज़बूत थिए। हींअर जेका बि सूरत हाल आहे जेतोणीक उहा बि इमरान खान जे फेवर में आहे। ज़िमनी चूंडूं थियनि पियूं, उन जा नतीजा उनजे फेवर में अचनि पिया। हुकुमरान जमात ते 12 खां 13 जमातूं आहिनि, उहे सभई उन ते तनक़ीद करनि पियूं ऐं उन सां गॾोगॾु वेझड़ में त DGISI, DGISPR, फ़ौज जे तर्जुमान बि प्रेस कॉन्फ्रेंस कई जंहिंमें इमरान खान जे हवाले सां जेको बि उन्हनि ॻाल्हायो। उन जे बावजूदि इमरान खान जो जेको गिराफ आहे पब्लिक में पंजाब में, मूंखे लॻे थो त उहो अञा किरे कोन पियो, छो त कल ज़िमनी चूंडूं थियूं, उन में बि इमरान खान कामयाबु थियो। तंहिं करे हुनजो जेको मन वधियो आहे उन खां पोइ हाणे हू जेको सख़्तु ॿोली इन करे ॻाल्हाए पियो त संदसि शर्त मञिया वञनि। हाणे ॾिसणो इहो आहे त इस्लामाबाद में मुंहिंजे ख़्याल में जेका सियासी गर्मी आहे उहा इन करे इन हद ताईं महसूसु थिए पई त अॻु जेको बि रेड ज़ोन हुयो उहो हिकिड़ो महदूद इलाइक़ो हो, शाराए दस्तूर, जिते सुप्रीम कोर्ट आहे, पार्लियामेंट हाउस आहे, PTV हेडक्वार्टर आहे या कुझु अहिड़ा आम क़ौमी जा इदारा आहिनि। पर हाणे उनजो दाइरो वधायो वियो आहे। हाणे 0 पॉइंट ते ताईं जेको बि इलाइक़ो आहे उनखे रेड ज़ोन करार ॾिनो वियो आहे। पर हिन मौजूदा हालत में मौजूदा जेका इंतज़ामिया आहे या हुकूमत आहे इस्लामाबाद जी, इमरान खान जे लॉन्ग मार्च खे 0 पॉइंट ते ताईं कीअं रोके सघंदी, हिन सॼे शहर खे कीअं सिक्योर करे सघंदी, इहो अहम सवाल आहे। वफ़ाक़ी सरकार जो इम्तिहान आहे। बलोच साहब, आउं इहो सम्झणु चाहींदुसि तव्हां खां त फैसल वावड़ा साहब जी स्टेटमेंट तव्हां जे साम्हूं आहे ऐं तहरीक इंसाफ़ जे हिकिड़े ॿिए अहम अॻुवाण जी जेका ऑडियो आहे मुबैना तौर ते बंदूकुनि वारी ऐं माण्हुनि वारी, उहा तव्हांजे इल्म में आहे, यकीनन सभु इन खां वाक़िफ़ आहिनि।
इन क़िस्म जी सूरत हाल में ही जेको इमरान ख़ान पाण इशारा ॾिए पियो त रतो छाण इनकलाब, इहे जेके इशारा ऐं इंडिकेटर्स आहिनि यकीनन स्टेट ऐं स्टेट जा स्टेक होल्डर्स इनखे महसूसु कंदा हूंदा। हिकिड़े पासे इहो रुख़ आहे जीअं तव्हां पाण चओ पिया त हर सूरत में इमरान ख़ान साहिबु पंहिंजूं ॻाल्हियूं पंहिंजा मुतालबा अख़्तियार धणनि खां मञराइणु चाहे थो ऐं जेका बि हुनजी पॉलिटिकल ताक़त आहे उहा भरपूर नमूने सां इस्तेमालु करे पियो। ॿिए पासे इंडिपेंडेंट जेके इंटरनेशनल मीडिया सां रिलेटेड सोर्सिस आहिनि या इंटरनेशनल मीडिया जेको रिपोर्ट करे पई उन में इहे इशारा बि अचनि पिया त इमरान ख़ान सां गॾु एॾी वॾी अवामी क़ुवत नाहे जेॾी तवक़ो हुई त माण्हू हुन सां निकिरी पवंदा, तोड़े जो हुनजी पॉपुलरिटी जेका लेवल आहे उहा पाकिस्तान में ॿियनि सभिनी पार्टियुनि जी भेट में वधीक बहितर आहे। जीअं तव्हां पाण ॿुधायो त ज़िमनी चूंडुनि में हू खटे पियो, पर जेका एक्सपेक्टेशन हुई त इमरान ख़ान सां माण्हू तमामु वॾे अंग में निकिरंदा, पंजाब गवर्नमेंट हुन सां गॾु बीठी आहे, तव्हां सम्झो था ओतिरा माण्हू आहिनि? मुंहिंजे ख़्याल में गाजी इमरान ख़ान खे फौरी तौर ते एतिरनि माण्हुनि जी ज़रूरत बि कोन्हे। हू जंहिं टिप्स सां जंहिं उन एजेंडा तहत या जंहिं हिकमत अमली तहत माण्हुनि खे अॻिते आणे पियो, मुंहिंजे ख़्याल में बहितरीन हिकमत अमली आहे हुनजी। हू माण्हुनि खे थकाए कोन पियो, हू मंझंदि ताईं पाण बि अचे पियो, माण्हू मंझंदि ताईं अचनि पिया, उन खां पोइ हू कुझु फ़ासिलो तइ करे पियो, उन खां पोइ वरी माण्हू माना टिकी खाइण आराम करणु वञनि पिया, ॿिए ॾींहुं वरी रिफ्रेश थी माण्हू अचनि पिया। जंहिंजो हिन जो लॉन्ग मार्च जेको हुयो प्लान हुयो अंगारे ताईं इस्लामाबाद अचणो हो, पर हाणे उहो बि एक्सटेंड थी वियो आहे। तक़रीबन जुमे ताईं माना इहो इम्कान आहे त हिन जो लॉन्ग मार्च इस्लामाबाद पहुचंदो ऐं उन जे हवाले सां हुन पंहिंजे माण्हुनि खे बि इहा तयारी करण जी हिदायत कई आहे। रावलपिंडी पोठवार वारो इलाइक़ो, KPK वारो इलाइक़ो, जॾहिं ही लॉन्ग मार्च लाहौर वारो हिते इन एरिया में पिंडी वारे में पहुचंदो, जॾहिं ही KPK पोठवार वारा इलाइक़ा पिंडी वारा इलाइक़ा सभु गॾु बा, त मुंहिंजे ख़्याल में इमरान ख़ान वटि इस्लामाबाद में या इस्लामाबाद खे जाम करण लाइ 10-15-20 हज़ार माण्हुनि जो गॾु करणु कोई मसइलो कोन्हे। ऐं मौजूदा हालातुनि में मुंहिंजे ख़्याल में हुकूमत में या इंतज़ामिया में एतिरो दमख़म मूंखे ॾिसण में नथो अचे त डिघे अरसे ताईं इस्लामाबाद खे हू ईअं माना होस्टेज करणु छॾीनि। ऐं जेकॾहिं न त बाक़ी जेका ॿोली इमरान ख़ान ॻाल्हाए पियो उहा बि मुंहिंजे ख़्याल में इंतज़ामिया खे सम्झणी पवंदी त हू ॿोली कहिड़ी ॻाल्हाए पियो। इन करे मौजूदा हालतुनि में जेका बि सूरत हाल ठहे पई उन में मुंहिंजे ख़्याल में कोई विचो रस्तो कढणो पवंदो। इहा ॻाल्हि राना सनाउल्लाह वफ़ाक़ी वज़ीर आहे, उहो बि करे चुको आहे, वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ बि ॻाल्हियुनि जी ॻाल्हि करे पियो, पर हाणे इहो आहे त ॻाल्हियूं कहिड़े नुक़्तनि ते थियनि ऐं नुक़्ता इहे ई आहिनि इलेक्शन वारा, उहे 2-3 महीना हिन खे अॻिते पोइते कोई हल कढणो पवंदो, मूंखे इहो महसूसु थिए पियो। बलोच साहिबु तव्हां जीअं चयो त मसइले जे हल तरफ़ सोचे पियो हर को, DGI तस्दीक करे चुको आहे त ऐवान सदर में जेका मुलाक़ात थी उनजी या वज़ीर आज़म जो तव्हां रेफरेंस ॾिनो, ॻाल्हियूं त यकीनन थियनि पियूं बैकडोर, कहिड़ी लेवल ते थियनि पियूं ऐं किथे केतिरी हद ताईं उहे कामयाबी तरफ़ अचनि पियूं, ॻाल्हियूं थियनि पियूं। ऐं जुमे खां पहिरियां तव्हां भायो था जेके इस्लामाबाद जूं हवाऊं सुरबाट करनि पियूं त मामला कंहिं हद ताईं हल थियण तरफ़ हलिया वेंदा जेसि ताईं इमरान ख़ान जो लॉन्ग मार्च इस्लामाबाद पहुचे। उन खां पहिरियां पाण इहा रखी सघूं था उमेद त मामला ॻाल्हियुनि वसीले डिफ्यूज़ थी वेंदा? मूंखे ॿियो को हल ॾिसण में नथो अचे। ॻाल्हियूं ए बि हलनि पियूं ॻाल्हि त टियों ॾींहुं जॾहिं वज़ीर आज़म इमरान ख़ान कामुकी खां जेको जलसो में माना शिरकत न कई ऐं वापसि लाहौर हलियो वियो राति जो ऐं अफ़वाह हुई आहे त हू लॉन्ग मार्च ख़तमु करे वियो। ॻाल्हियूं त हलनि पियूं, उन राति बि के अहम क़िस्म जूं नोएतियूं ॻाल्हियूं थियूं ऐं उन खां पोइ कल्ह उन कामुकी पहुची पंहिंजे माण्हुनि खां कारकुन खां माज़रत कई हुई गुज़िरियल राति जे न अचण जी। उनजो सबबु इहो ॿुधायो वञे थो त ॻाल्हियुनि जो हिकिड़ो दौरु लाहौर में थियो आहे। PTI जा अॻवान या PTI खे छॾे वींदड़ कुझु सीनियर अॻवान इवन मुंहिंजे ॿुध सुध मुताबिक़ या सोशल मीडिया मुताबिक़ का मखदूम जावेद हाशमी बि का क़िस्म जी इंडिकेशन ॾिनी आहे त ॻाल्हियुनि जी खां अॻु इलेक्शन जी, तो इहे ॻाल्हियूं यकीनी तौर ते हलनि पियूं। ऐं ही मुल्क मौजूदा हालतुनि में कंहिं बि क़िस्म जी खूनरेज़ी या टकराव तरफ़ मुंहिंजे ख़्याल में उन में बलोच साहिबु बिल्कुलु बलोच साहिबु ही जेको मुल्की हालतूं आहिनि, मुल्की मुआशी इशूज़ आहिनि, उहे कंहिं बि क़िस्म जे एडवेंचर खे कंहिं बि क़िस्म जे टकराव खे अफोर्ड नथा करे सघनि। बलोच साहिबु तव्हां गॾु रहिजो वक़्ते पे हिकिड़े नंढे वक़फ़े खां पोइ पाण पंहिंजी ॻाल्हि ॿोल जो तसलसुल हितां कंटिन्यू रखंदासीं।